के बाबूजी। हाँ, त कहाँ के जी? अइसने सियान आदमी ल झटका डारबे का जी? त कहीं तो नहीं कहाथों काका, कोई ढन जाथस त अइसने खोजत खोजत आ जाथस। कइसे नहीं खोजहूँ बेटा? एक तो ये एक झन मोर हाड़ी का सीथा, एक झन बेटा चिंता फिकर लगे रथे। तोर माँ खाना बना के देखाथे, चल जाबो घर में, चल। चल। कोती गे रिहिस वो? ए डोकरी। आगे सियान। आगे हूँ, आगे हूँ। त लइका कहाँ हे वो? ये खीसा म धरे हूँ। त लइका कहाँ? कहूँ बने गोठिया लेते क्या कहिके? लइका का बने पूछा तो बहिनी, त खीसा म का बने गोठ गोठियाथे। त अतेक जाड़ जवान मनखे तोर आँखी म नइ दिखे अंधरी? त देती नहीं है। अब आगू खड़े ढेखरा सन निसु है मला। असा है माझा परिवार खतरनाक। बेटा कृष्णा। हाँ माँ। कस बेटा, अतेक बड़ बाढ़ गे हवस गा, कतेक दिन ले घूमत रहिबे बेटा? बेटा, ये संगत साथी मन काम नी दे गा, कोई डहन जाते बेटा, दू पैसा कमा के ले आते गा, ते सुख से तोर बाबू सन जिंदगी पहा लेते बेटा। सुनत हस माँ? हाँ गा। एकरे सेती मैं संगवारी मन संग गली ढान घूमे बर गे रहेंव। हाँ, मोर लइका। संगवारी मन गोठियात रहिसे। का कहत रहिसे? ये सर हमन कमाए ला शहर जातेन कहिके। हाँ। त महूँ सोचत रहेंव, ओकरे मन सन महूँ कमाए ला शहर चल देतेंव कहिके माँ। ते शहर कमाए जाहूँ कहिथस गा? हाँ माँ। बेटा, शहर कमाए जाहूँ कहाथस गा? तोर बाबू सन गोठिया ले बेटा। बाबूजी। हाँ बेटा। मैं ह तो जाए बर जात हूँ शहर कमाए ला। हाँ। लेकिन ते अपन अउ माँ के ख्याल ल रखबे बाबूजी। ठीक है बेटा। अउ झगड़ा लड़ाई मत हो बाबूजी। नहीं हो कृष्णा। बेटा कृष्णा। हाँ माँ। आज ते हमन ला छोड़ के खाए कमाए परदेस जावत हवस बेटा। जात हूँ माँ। शहर नगर के कारोबारी गा, अपन रस्ता म आबे, अपन रस्ता म जाबे कृष्णा। हाँ माँ। अवइया फागुन तिहार बर जल्दी से आ जाबे कृष्णा। छोड़ के कमई शहर नगर, जावत जावत दुरिहा रे, मोरे मयारू हीरा, मोरे मयारू बेटा रे, मोरे मयारू हीरा, मोरे मयारू बेटा रे, मोरे मयारू हीरा। छोड़ के कमई शहर नगर, जावत जावत दुरिहा रे, मोरे मयारू हीरा, मोरे मयारू हीरा रे, मोरे मयारू बेटा, मोरे मयारू हीरा रे, मोरे मयारू बेटा। ये कृष्णा के माँ। का हो कृष्णा के बाबू? लइका परदेस चल दिस, घर एकदम सुन्ना सुन्ना लगत हे कृष्णा के माँ। सुन्ना होगे सियान। एक आध कोनो खाना पीना होही ते देना, मैं बगीचा ला घूम के आते हूँ कथों कृष्णा के माँ। सुना तो कृष्णा के बाबू। हाँ। बगीचा डहन जाव सियान, मैं भात अउ साग ला ताते तात बगीचा डहन धर के लात हों यार। ठीक है कृष्णा के माँ। जल्दी जाओ। तेरे कहाँ का डोकरा? हम कौन हूँ मालूम है तेरे को? हैं? मैं ठाकुर सतवंत सिंह का सेक्रेटरी हूँ, सेक्रेटरी। मेरा नाम है गड़बड़ सिंह। और मैं उसका मुंशी, मेरा नाम है मेरा नाम है हड़बड़ सिंह। हाँ, इसका नाम है गड़बड़ सिंह। अब इसका नाम है हड़बड़ सिंह, तो ये अपना नाम है दौलत सिंह। अरे यार, मोदिया किन तो इंगेटी। तेरे कहाँ का डोकरा? डोकरा है क्या? जब हम गलियों में चलते हैं मुंशी, हाँ। अच्छों अच्छों का आगी बोचक जाता है। और ये डोकरा किचिर किचिर कर रहा है। तेरे कहाँ का डोकरा? तेरे कहीं का, मेरे कहीं का। अरे यार मुंशी, जी, जी। हमारे लिए कुछ व्यवस्था है क्या? व्यवस्था? हाँ, हाँ, हाँ। व्यवस्था? क्या चीज का व्यवस्था? अरे बैठने के लिए यार। बैठने के लिए? हाँ। देवरी से गधा लाऊं? ए! अरे कुर्सी यार। कुर्सी? हाँ। कुर्सी, कुर्सी, कुर्सी तो ही ले रहा। तो बात है मंता। गोसी मंता। बाग, बाग, का। हाँ, हाँ, अंडा मारे किया। कहाँ है कुर्सी मेरा, कहाँ है कुर्सी? वहाँ है कुर्सी तेरा, वहाँ है कुर्सी। चेच का बोप का, मेरे कुर्सी में आके कुक ले बैठ गया अंधा। अरे यार मुंशी। जी, जी। वो तरिया खाले में हमारा ठाकुर का वो 15 एकड़ खेत था ना? हाँ, हाँ। उसका क्या हुआ यार? अरे यार, उसको तो मैं बेच के खा डाला। ए! अगर तू बेच के खा डाला तो हमारे ठाकुर का क्या होगा? भीख मांगेगा। वाह। नहीं, मैं तो मजाक कर रहा था जी। दिखाओ, दिखाओ, दिखाओ। ठाकुर साहब के नाम में किया हूँ जी। ये देख। हाँ यार, अच्छा किया। लेकिन यार मुंशी, हाँ, यहाँ तो हिसाब किताब करते करते दिमाग एंते तेंते हो जाता है। सब चटर कटर हो जाता है। तेरे को कुछ गीत वगैरह आता है? गीत? हाँ, हाँ। अरे क्या क्या गीत नहीं आता मेरे को? तब ये कौन कौन सा आता है? क्या हिंदू? ए, ये क्या हिंदू है बे? हिंदी, हिंदी, हिंदी। हाँ, उसने। क्या छत्तीसगढ़ी? क्या 35 तेली? अरे, ओला छत्तीसगढ़ी कथे। तो कैसे वाले सुनाओ? और हिंदी वाले सुनाओ। हिंदी वाले। आवारा हवा का। वाह, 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 क्या बात है और क्या आवाज है। साले मेरे गाना में डिस्टर्ब करता है। ला रे, ला रे, उसको बाथरूम में डाल। चल, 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 सुना, सुना, सुना। आवारा हवा का झोंका थो, आ निकलत हे पल पल, पल पल ले। ये रहा बाप का, इसको अच्छा गाता होगा, बोलता हूँ, क्या बोलता है? आवारा हवा का मैं झोंका थों, हमें तुहर मारे पोका थों। लाला डोकरा कहीं का। ऊंद मर गहिया की तो पटले है की। अबे पोके के की? चल, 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 सुनो। छत्तीसगढ़ वाले। हाँ, हाँ। आई हो। रेंगा ले, रेंगा ले, पिंटू के मेसा वाले मौसी। हाँ, अउ ये लड़ंगा डोकरा हा, ओकर मौसा हे। ये काबर बीच में झोझा छपात होही कथे। आई इहाँ के रहइया नोहे। नोहे, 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 नोहे। सिरपुर ओकर गाँव या। पास में बुला के दयालु ह दिस हे 10 के नोट। अतिक जड़। अतिक लंबा के। नहीं, ये बड़ा मोटा। अउ पोकरा मंडल। कैसे डोकरा, अति जाना तो टिंग, टिंग, टिंग करत रहे। अब फोफना और भी सब। अउ का किसे? का किसे? आए ला मुंशी बैठे ला कुर्सिया। वाह, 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 वाह। देख रे, देख रे, टुरा ल मिर्गी आगे का रे? गोबर ला सूंघा। आए ला मुंशी बैठे ला कुर्सिया। आए ला कुर्सी बैठे ला मुंशिया। ए, क्या बोलती तू? ए, क्या मैं बोलूं? सुन। सुना। जाबो का बखरी डहन? बखरी डहन जा का करबो? अरे बखरी डहन जाएंगे, सेमी टोरेंगे, रांधेंगे, खाएंगे और क्या? अभी फूले माते का तो ना टोरबे। हर सवाल का जवाब रहता है। अरे जी, जी। ऐसे में तो मजा नहीं आ रहा है। फिर क्या करें? एक आध संगीता बुलाएंगे क्या? ये संगीता कौन है जी? अरे नचैया टूरी यार। अरे बराबर।